नमस्ते साथी सब। रउआ लोग सबसे पहिले इ पूरा वीडियो के बढ़िया से देखू। 3 लाख रुपया ले ली तो 3 लाख के 6 लाख रुपया के दे देली तो 12 लाख बना के 16 लाख के केस कैले बा। केस चलता केस चलता, गाली देता, मारता, पीटता दूरा पे आके। कहे के अर्थ ई बा कि इनकर कहा नाम कि हम 3 लाख रुपया ले रही, ओकरा बाद हम 6 लाख रुपया देवे गेली। एगो बात बताओ, कहे के अर्थ रह गेल इ युग में बेफालतू के पैसा किन कराबा। ई बात बताओ। आज जब 3 लाख रुपया उन्हें ले रहे तो लेवे के दिन तक कागज भेजे, कागज हर एक चीज प्रूफ बनावल गया। अब बिना प्रूफ के 6 लाख रुपया वो कौन हिसाब से दे सकता, ई बात बताओ। ओकरा बाद दूसरका में बोलू 12 लाख के कागज बना के 16 लाख के जाके अदालत में निवेदन दिले बा। अच्छा, ये एगो और बात बा नया कि सबसे पहले उनकर घर वाला के का नाम कथी कि हम अदालत में बोलल गेल बा बोलू हम ढेउआ ले ली नहीं छी, और प्लस में कि हमारी सही नहीं है। अब बताओ, ये में तो चोर अपने आप पकड़ा गया। कैसे पकड़लक कि उनकर का नाम हम ढेउआ ले ही नहीं की, उनकर घर वाला के कि हमार सही नहीं है। आइने देखते बारी सुनते बारी बोलो 3 लाख रुपया ले ली, और बाद 6 लाख रुपया का देवे तो केकरा दिलक है। कहे कर गली ढेउआ केकरा के लेलक है। जब ढेउआ देवे जाई तो बिना सबूत के बिना कागज ले मान जाए है। सब गलती बा। ऐसा बहुत आदमी के पैसा रख दे कि अपने के ये गुना देख रहू ए पर हम हर एक चीज हम अपलोड करम किनकारा से कितना रुपया ले बा। अगर कहे कि आज नेपाल सरकार लाइन गुहार करे गेलक, जब लेवे के पावर न होखे न तो पैसा न ली, आ लेवे के पावर होखे तो देवे के पावर भी होए के पड़लक। इतना बात दिमाग में हेमे भेजा में सोचे के पड़ल है आदमी के। आज जाके सरकार लाइन, सरकार इतना कथी बुड़बक बा है। सरकार वो अपना घर से ढेउआ दी है। कर्जा खैलो वो दिन कर्जावा बड़ा मीठ लगल, देवे खुदी सरकारे कहलक तोरा जाके फलना से चिल्ला से कर्जा काढ़। अभी एगो ना ऐसा प्रूफ अपने के बहुत देखा, बहुत जगह ले पैसा ले लेबा बहुत लोग से। अपने के फतुआ फिर रामदासिये के हर एक चीज एक प्रूफ हम देखा हम अपने सबके एक प्रूफ वो लोग से बोलवा के कि अपने के दूध के दूध पानी के पानी। अब मिलाओ कि बोलू हम पैसा ले ही न बाड़ी, उनकर घर वाला का नाम कि हम एगो पैसा ले ली न बाड़ी, हमर सही नहीं के। और उनकर परिवार के देखू कि आज काठमांडू में लड़ाई तारन, रोई तारन, गुहार करे तारन राजा के कि माफ कर दू। माफ के लेखा राजे कहले रहे आके तू हमर कर्जावा खा ल है कि राजा ठीक बा। राजा जिम्मा ली तो बिहान तो राजा के सरकार के ना देवे के पड़ी। कथी जे पैसा कोनो आदमी के 2 रुपया कर्जा लगावल है तो कथी ओकरा गाछी बा झड़ा ले ढेउआ का है। उहो तो कमाइए के बेचारा चाहे कोनो मेहनते करके ले आवले है कि ओकरा गाछी बा झाड़ देलक हो फल ले ला ढेउआ है। वैसे लोग के अपना ही सब बताओ कि ई सही अपने सबके अगर अच्छा लागत हो, ये सब चीज़ के अच्छा अगर लगत हो तो बताओ कि हाँ ये बात निमन में बिहान लेखा से हम फलना के कर्जा खा ले जाके राजा यदि सरकार लगी घर कर माई बाप हमने के छोड़ दिया जाओ, कर्जा देह पर हो गए बा चाहे ये लेखा कहलक फलनावा पीटे गलक बिना ढेउआ दिल कभी भी दूसरा के नाम ननू बदनाम करे के। जौन चीज बा ना वो दिना
अगर पैसा तू दिले रहता तो उतना लोग पागल अनु बा कि उ आदमी के जाके तोरा के पिटाई तक फला चीज करी एकदम कति बुर्बक है ई जमाना। बदनाम न करू कोनो के। ढेउआ ले ले बाड़ी, ढेउआ हर एक चीज जौन प्रेम से होकल है उ हई मीडिया में या फलना में चिल्ला में से कथी ओसे एथी बड़का आदमी कहाले कर्जवा ले जाके राजनीति अपन प्रतिष्ठा भी गेल गाँव समाज में 2 रुपया न खोजब तो मिली ई चीज नहीं के था। उसन का सोच कभी भी न रखे के जा तो 2 रुपया तू अपना गाँव के अगल बगल में खोज के तेका दिखा दो। अगर वो आदमी खोज दी 50,000 कथी 20,000 रुपया खोज के तेका दिखा दो तो अपना अगल बगल के गाँव के उतना जेछन एथी बा 1 रुपया न मिल सकले वो आदमी के। तो वैसा का सोच न रखू ठीक बा। आ दूसरा के बदनाम न करू ई आ फला ना चिला ना ढेउआ दे देली तब बोलू किस मुदा कैले बा घर में ताला मरले बा। गाँव के टोला पड़ोसा के लोग न है न जनत है कौन लोग कह दी है बिहान चल के यदि सरकार कथी बिना सुन रही है फलना तो ढेउआ दे दिले एथी कले से कानून हो कले कानून से बढ़ के कुछ नहीं के सब चीज बा कानून पर फेंकल बा। तू कहते ना बारा ढेउआ ले ली ना बारी फिर गुहार कथी करे के ला गुहार ननू करे के। जब लेवे के पावर होके तो देहू के पावर रखे के चाहिए। ले खाए खुनी कर जब बड़ा मीठ लगला देवे खुनी सरकार के थी सिरे बिक देली सरकार वो अपना घर से देता ही इतना पागल है या हो भगवान। आज के एक गो ऐसने आदमी आज समाज के देश के खोखला बना दे। कर्जा ली खाई जब तक ले ढेउआ मीठ रही है देवे कुनी हो फलाना हो चिलाना छिपा बजाओ जाके सरकार लाइन चमच बजाओ से गुहार करी। वास्तव में ढेउआ दे बड़का भारी एक विपद पड़ल बा बैठ वैसन का ई चीज में न रखू न निमन चीज भेल काहे तो बिहान अगर केहू के मरण हरण हो जाए घर के 2 रुपया मिल सकले हैं तो वैसा का चीज न करे के चाहिए। देखा जब मानव में जन्म ले ली ना तो मानव के कर्तव्य करे के दानव के कर्तव्य ना ये सब चीज के तेका सोचे के पड़ल है। अरे एगो समाज में सब कोनो एक एगो समाज में रहे के बा अकेले सुते के बा उठे के बा हर एक चीज एगो समाज से अथी करे के जुड़ल बा लेकिन वही में ना हो पाले। जा जिंदगी में अब ढेउआ खोजला तो तू कथी आज तू बर्बाद तू अपन संपत्ति करला तो कर बालो बच्चा के नहीं ई देख के ई चीज के लाइफ बिगाड़ दिला। ये सबसे चीज से बिहान मान के चले से आज हम गलती करम कोनो लोग से 10 लाख रुपया ले लेंगे एगो सपोर्ट 10 लाख रुपया लोग से ले लेंगे बिहान राजा लेंगे जी। अब बिहान हर एक चीज हम कह देली ऐसा काम बा जा तू केस कर दी है हम तो ढेउआ ले ही न पड़ी हो। अब गेली केस मुद्दा वाला काम भेल बिहान अब जाके अब हम ही कह दे ना हम ढेउआ ले ली नहीं की हमर पत्नी जाके वहाँ कहे ना 10 लाख रुपया हम ले रही अब 20 लाख रुपया देवे जा ही रही अब पीटल घर में ताला मार दे तो इसो भी मर्दूनी के काम ना हो खले ओला बिहान हम अपन न हम कथी हुकम 10 साल 20 साल के जिंदगी पर खत्म हो जाए लेकिन आवे वाला बाल बच्चा बन ओकरो बदनाम तो एगो अपना स्वार्थ के चलते बाल बच्चा के कोनो के न एथी करो लाइफ बिगाड़ो ठीक बा बिहान ठीक बा तू मर जाब चल जाब बिहान बाल बच्चा जाई के न 2 रुपया मांगे दी कोनो लोग हैं। अगर रउआ लोग के ई बात अच्छा लागल हो प्लीज शेयर एक बेर मारम कमेंट करम और ई ऐसा चीज अपनाऊ के गांव में अगर होखल हो गए तो ये सब चीज के बताओ हर एक चीज के कहो प्रेशर दियो काहे तो अपन पैसा रे
कोनो आदमी 2 रुपया कमा ले ना, पैसा के महत्व जौन कमा ले जौन ले आवले उहे जाना ले। आ कर्जा खौक आदमी के ननु बा, ओकरा त सब जैसे चाटे के बा, खाए के बा, चाटे के बा, ओकरा देवी के हइते नहीं कि ओकरा दिमाग में ही रही जाए सरकार नहीं गोर लागो, वो अपने सरकार छोड़ दे, वो सरकार न सरकार बुर्बक नहीं के। या हो भगवान, ठीक बा फ्रेंड सब, एक बार शेयर मारब और अच्छा बात लागल भाई कमेंट करो। अपने का ई बातें करी बा, अभी हम अपने के कम से कम 5-7 गो और वीडियो हम देख भेजे वाला बारी, अपलोड करे वाला बारी। वो वीडियो अब हमर जे लोग से ले ले बा ना, उहे लोग के वीडियो पे लेता, वो वीडियो सब रही पूरा A to Z।